जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन हा, कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, आज मैं आप मन ला आंगनबाड़ी आटा के जो है बिस्किट बनाए के तरीका बताहूँ संगवारी हो। त वीडियो ला पूरा देखहू, स्किप बिल्कुल मत करहू संगवारी हो, सपोर्ट जरूर करहू। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। तो ये हरे आंगनबाड़ी के आटा संगवारी हो, एला मैं ह छान ले हव, देख सकत हो। अउ एमा मैं ह मैदा मिलाए हव। एमा आप मन ह चावल आटा भी मिला सकत हो, मतलब गेहूं आटा। तो देख सकत हो, एमा मैं ह अच्छा से छान के एमा दूध ला डालहूँ, एमा शक्कर भी थोड़ा से मिक्स करहूँ। वैसे तो ये ह बहुत मीठा रथे संगवारी हो, अउ एमा तेल भी थोड़ा से मैं ह मिक्स करे हव। तो एला अच्छा से मैं पहली मिक्स कर लेत हव अउ आटा एकर गूँथ लेत हव। तो ये देखो संगवारी हो, एमा ना आप मन ह कम से कम मैं ह एमा चार ठो पैकेट के जो है बनात हव संगवारी हो, अउ छाने के बाद ये थोड़ा से कम हो जाथे। तो ये देख सकत हो, एला अच्छा से मैं ह गूँथ लेत हव। अउ ना एमा का का डाले हव, ओला आप मन ला एक बार फिर से बता देत हव। एमा डाले हव मैं ह दूध अउ शक्कर, थोड़ा से, ज़्यादा शक्कर डाले के जरूरत नहीं है। अउ ना एमा मैदा डाले हव मैं ह, आप गेहूं आटा भी डाल सकत हो। ओकर बाद थोड़ा थोड़ा छोटा छोटा जो है लोई बना ले हव, देख सकत हो। ओकर बाद एला बिस्किट के शेप जो है इस तरह से बनात हव, ये देख सकत हो संगवारी हो, स्माइली वाला बनाए हव, देख सकत हो। कोई भी से आप बना सकत हो, जरूरी नहीं है कि अइसने ही बनाना है आप मन ला। तो ये देखो संगवारी हो, ऐसे मैं ह बनात हव। तो सब ला मैं ह अइसने बना लेत हव संगवारी हो, ये देख सकत हो। अउ संगवारी हो, एकर मैं बहुत सारा वीडियो भी बनाए हव अपन चैनल में, तो आप मन जरूर देखो। एमा मैं लिंक जो है दे देहूँ। हलवा भी बनाए हव ये आटा के, तो वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, ऐसे ही मैं सबके बना ले हव, ये देख सकत हो आप मन हा। अउ जो आधा थोड़ा बचाए हव ओला, ये देखो, एक तरीका अउ बतात हव बिस्किट बनाए के। ये देखो, ये डिजाइन में भी मैं हा बिस्किट ला बना लेत हव। ये देखो संगवारी हो, आप मन कोई भी सा डिजाइन दे सकत हो बिस्किट में। तो इसने जो है सब ला बना ले हव, ये देख सकत हो, सब बन गे संगवारी हो। तो अब मैं आ गे हव किचन में, अउ ये देखो, एला मैं अब जो है तेल गरम कर डरे हव संगवारी हो, देख सकत हो। अउ हल्का गरम करना है तेल ला, आप ला जो है ज़्यादा गरम नहीं करना है। ओकर बाद एमा मैं ह डालहूँ, एक साथ ज़्यादा नहीं डालना है संगवारी हो, ये देख सकत हो। तो एमा मैं ह डाल देत हव। अउ ये ना बने के बाद बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो, एक बार ट्राई जरूर करहू आप मन हा ये बिस्किट ला बनाए के। तो एक बार मैं पहली बना चुकी हूँ संगवारी हो, ये देख सकत हो। तो ये देखो, बहुत ही अच्छा बने ना संगवारी हो, देख सकत हो संगवारी हो, बहुत। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस हे? अच्छा लागिस होही त लाइक कर दूहू, ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला शेयर करहू, अउ नया हो मोर चैनल में त सब्सक्राइब।